कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबककोमलाङ्गलता कञ्चन काञ्चीतिलकं करधृतकोदण्डबाणशृणिपाशं कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे चिन्तितफलपरिपोषणा चिन्तामणिरेव काञ्चिनिलयामि चिरतरसुचरितसुलभा चित्तं शिशिरयतु चित्सुधाधारा कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुरुते विहृतिं काञ्चाङ्कुलपर्वतसार्वभौम सर्वस्वं पञ्चसरसहस्रबोधन परमाचार्येण दृष्टिपातेन काञ्चीसेम्नि कुमारी काचिन मोहयति कामजेतारम् परया काञ्चीपुरया पर्वतपर्याय पीनकुचभरया परतन्त्रावयमनया पङ्कजसब्रह्मचारिलोचनया ऐश्वर्यमिन्दुमौळे रैकाग्नप्रकृतिकाञ्चिमध्यगतम् ऐन्दवकिशोरशेखरमैदं पर्यं च काशिनिगमानां श्रितकम्पासीमानं शिथिलितपरमशिवधैर्यमहिमानं कलये पाटलिमानं कञ्चन कञ्जुगितभुवनभूमानम् आदृतकाञ्चीनिलया माध्यामारूढयौवनाटोपाम् आगमवतं सकलिकामानन्दाद्वैतकन्दलीं वन्दे तुङ्गाभिरामकुचभरा शृङ्गारितमाश्रयामि काञ्चिगतं गङ्गाधरपरतन्त्रं शृङ्गाराद्वैततन्त्रसिद्धान्तम्